साला भूत हमारा पिताजी के खा गए। भूत की माँ के और बाप रे गंदा बात बा। प्रभु जी क्षमा करी कैसे बचा लेनी हमरा के। इस साला बिना पेनी के भूत के पेनी में छेनी घुसा दे। हमरा बाप के मार दिले बाप। हम पंडित गुरदेली महतो स्वर्गीय बांसुरी महतो के कसम खा के ई शपथ ले तनी ई भरल जवानी में भूत नथुनिया के टाइट करके फाइट से मारे। मंत्र अभी अधूरा हुआ तक का हो। बाप के नाम बांसुरी महतो उप साजन पंडित रहे। बेटा गुरदेली। बाबूजी प्रणाम आपको चरणों में। बियाह कैला हमार चल गई माई से घर के काम होता पिठियले रहनी की हमार बियाह कर दो है लाल पर पादत रहो ऊपर सबका झांट हुई। मंत्रो ना सिखला हमरा के आधा अधूरा में चल के छोड़ के चल गई हमरा के। जब मंत्र सिखाओ रहे तो कहीं तो गाँव लाल धरते रहो। अब के लाल सीखबो। अब हम तो लाल चाट लेनी। अब तू लाल चटिए तो कोनो हाथ में नठुनिया भूत के गाड़ मारे। हरिओम हरिओम अभी भी बाबूजी के हाथ टाइटे बा। नथुनिया भूत से मौत तो जरूर। नथुनिया भूत जब हमरा ना छोड़लक तो तोरा के छोड़ दी ते हमार लइका न होइस। अब जौन भइल नथुनिया भूत के फेर में ते मत पर माई के जाके ख्याल रख। गांव वाला अब अपने समझियो सर। हम तो गांव वाला सन के फेर में पड़ के अपने कोई ठीक बा बेटा। अब तू ना समझ बनू तब हम चलते हैं। अब बुलावट आ रहल बा हमरा के। अब हमरा जाए दे। अब स्वर्ग में जाए के नरक में जाए। हरिओम हरिओम हरिओम। जाए तो हमरा बाबूजी से ना बोल तो हमरा से झांट हुई। बाबूजी से ना बोल तो हमरा से झांट हुई। बिरटवा साला कितना दोगला बा। चुनौती में बांध के झाड़ से बिग दिल वर्षन साला नदी में मऊ छोड़े वाला नहीं थी। तो रेलम ना तब तक छोड़ेम ना। मेरा नाम गो दुनिया का लइका। कहना के झाड़ से बनले बड़ा सन नथुनिया हमार बाप पता ना लगल भी। एयन जो त ने एयन अपन ने एयन तो साले गांठ हल जाई साले मिल के। एकरा बाद झाट जे मामुआ के घर झाट में बांध के चुनौती में भूत के बिगुआव त नदी में। एकरा बाद हमार बाप कोइन त हम कहम जाओ बाबूजी हम ना जाए। बाप रे बाप कौन साला रोलर रे हम गाड़ में के मैदान चटका के गाड़े में रख दल बाप रे भाग दे। रे साला खड़ी दे। सुत मंगते चला गिर गई धोम देना। हम गांव मरती तो चला हवा में पता आ जाए। भैया कहने वाली रे भैयो। ए भैयो कहने वाली भैयो। ये हमार भाई ना दुश्मन हो रे भैयो। कहने वाली रे ई भैया खाली हमार खोजवावेला। भैयो ए भैयो ए भैयो भैया रे क्या बोले रे ए भैयो क्या बोला ए भैयो। कौन है रे साला कौन है रे। भैयो तोर भाई है हमरे भाई। भैयो हम तोर भाई है। भैयो हम तोर भाई नु है। रे साला तो तेने का करता नहीं रे। खोया दाव तो नहीं तोरे के। चला भूत के मारे के चक्कर में कब हमरे के मार देला होसन और फेंक देला होसन। कौन टिकने का हमरे के पास करवाने के। आज से अपना वादा रहा हम मिलेंगे हर एक मोड़ पर। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ। गलाव में पानी आ गया। चल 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 तोनी के सब दुख दर्द परेशानी दूर कराओ तनी तांत्रिक लेके चलते हैं। चलो सन का परेशानी बा तोनी के धो ले बा। बैठाओ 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 बैठो बैठो हम कहाँ
एकरा ढेर डेंजर बा। डेंजर बा। तू बात के नहीं को समझ देखो तेरा एकरा के बैठे बैठे तला गिरा देलक हो। अच्छा गिरा देलक हनु धो ले बा। अगर बुझाता न थुनिया भूत के साया एकरा ऊपर आइल बा। ई शांत बा और देखिए अबे मुस्कियाई मुस्किया ता बात जायज बा बाबा रहू बानू। हां दोनों गोड़ा के हाथ में तनी तनी पकड़वाओ तो कई मुट्ठी में पकड़ियो सन मुठिया ले हइयो पकड़ावा ओकरा के कहा मंत्र जपे के मंत्र जपसन पढ़ो सन जल्दी जल्दी अपना अपना में। हमको मंत्र ना पढ़ नहीं जान खाली बरमंड जरा नहीं जान। जा ये जैसे कोई मार के खत्म कर देला। बैठाओ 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 देखबो सांस चलता लागत तो बात चलता देखबो टेंट आने के नु बोल के नो ठीक तो बा। पूछबो कमाची सोच बा कमाची सोच बा नु। हां हाथ आगे करो भभूति ले लब धरो हाथ नहीं के कापत तू आगे हाथ करो इस झोटे में अगर उचरा जाता। हाँ अपना अपना मुंह पर लगाओ जनता करो जाना आगे। अच्छा बाबू तू में जरा देता। हाँ जरा दो कहाँ का हुआ। हां महीना कटियागंज। अरे यार कहाँ से उठा के ले लिए इस साला के स्माइक धोले बा। स्माइक धो ले बा। स्माइक भूत धोले बा एकरा के हई हाथ में धरो नथुनिया भूत के चला नथुनिया भूत हुआ। हाँ कुछ बोलबो करबो ना ओकरा के दे दो छिड़क दो ओकरा दे पर स्माइल खत्म होको। देखिए मरिया मत थर्मामीटर टेढ़ करावे हम थर्मामीटर लगा के मारो लगी हो जाके ओझा बोझा बांध तर रुको ना ओझा का सोझा आइल बाड़ू अभी धराव तनी अगरबत्ती ओझा आज तार सिस्टम टेढ़ कर तर रुको ना बहुत तरह ऊपर पहुंचा दी एकेबारे में। जानता रहू केकरा लगाइल बड़ू महाकाल के चेला के लगे तो तू जाना तर नु बहुत बड़का चिरोई नहीं। अच्छा तो हमरा लगा निमन निमन जाने लोग के फार्मा सोच कर देनी तू तो टेढ़न ले कनी आइल बड़ो। हम तभी तक दो गोड़ा के नटाई तक ऊपर पहुंचा देल बनी एकेबारे में। बुझाता कुछ चौक करी बाबा हम तो चौक हो गई नहीं चौक हो गइल नु बात सुन के पेट्रोल ओकर खत्म हो गइल बा वही से चौक में चलावतिया। ना हम जब डीजल एकेबारे इंजन में धरम तैसे उड़ जाइबो। नथुनिया भूत तारा ही ढेर नहीं के बोलत लोग तनी के ख्वाहिश का बा तनी के मांग कौन सी बा बताओ जाने कर दे क्या तरह छोड़क बा कर दे को वो ना छोड़े म कबो ना छोड़े ना यानी एक दूसरे से अटैच बढ़ जान। हाँ ना छोड़ बजान बात के समझ में आवता ये दूसरे एक दूसरे से ही संपर्क में बढ़ सन ईटा से कपार फोरा फोरी भइल बा कि ना कबो रात के ते फोरले बाड़ी की फोरले बा हम फोरले नहीं सकते खाली हंसे ले ई खाली हंसे ले त के जीती ते जीतबे कि ऊ जीती और ना फरिया लेके ना ना अभी ना तो फरिया ले बजान ना छोड़ दे जन मत फरिया जन ए छुड़ाओ ना और नथुनिया भूत आइस माकाओ भाई इधर आई माकाओ आय छोड़ बहनचो दी तो बड़ा डेंजर बड़ा सन मानुस रे मानुस नहीं समझा दी ढेर बड़का मानुस बड़ा सन हां रे ना मन भाई ना कबो ना हो देख तोर लइका आइल बा रे पीछे गई कौन हटे हमार लइका मर गेली बड़ा सा बाबा हाँ। ये बात सुन के हमरा मैदान लाग गया। मैदान पाइट में मत करियो जो भाग बेजन गंदा नहीं करते हां जो भाग ए ते ओकर देना छोड़बे ना रे ते ओकर देना छोड़बे छोड़े के नहीं के मन करो सही के ना छोड़बे ना छोड़बे ना बोल जल्दी छोड़ दे जल्दी बोल जल्दी बोल छोड़ दे ते काम छोड़ दे जल्दी बोल छोड़ दे जल्दी बोल छोड़ दे ते बोल वो छोड़ हां छोड़ दे मेनू छोड़ हां छोड़ का कहलिया छोड़ दे यही तरह देह में डरे नहीं थे
पहले सन अपना अपना आगे खोसा सन। इतना एकर मतलब भाग गिल बड़ा सन, तबे ही अगरबत्ती पकड़ ले बड़ा सन। ना खोसाइल तो हम खोस देम। भाग गइल जल्दी खोसाए के चाहिए, खोसात नहीं के। खोसाते नहीं खे। ते खोस बस। ए ओझा जी, हाँ हम देह पर से भूत भाग गइल बाटे। अच्छा। अब पिछवाड़ा आइल बा नाच जातन जा देखे। अच्छा हां ओझा जी हमने बहुत भागल बा, जातन सन हमने छोड़ के जाए के नाच के बहुत बड़ी आइल बाटे। ना चाहिए बा तब तो हमरो जाए के पड़ी। ठीक बा, जा पहले ला जा आचरा में बांध लियो। जल्दी धर जल्दी, हमरो जाए के बा देखे। चल उड़ा, भागो जल्दी भागो, ना तो पकड़ ली दे। जा घीच घीच बस। भाई पाल बड़ा बढ़िया का दुन नाच आइल बा। हमू जाके देखती तब नु ई साला ओझैती में फजैती में कोनो फायदा बा। एक बेर औरी मंत्र उंतर मार। चलो चल के नाच नाच देखे जाए तुम्हारे गाँव में नाच आइल बा। चल ना साला बहुत बढ़िया नाच आइल बा। सन नाच वाले छिया तारा चल अगर ई नाच छूट जेनु तेकर बाद से कोई नाच देखे हम ना जाए। ए रुको सर काय ता सो नाच देखे रे साला मोटका ते कहां जाते हम रे? जाते नाच देखे। रे साला पूरा गांव में भूत के हाला बा, तोनी के साला नाच देखे। रे साल दिन बता नहाल वाले ई साला त चौतला असले नाच देखे जाए बा। हमनी के ई साला का चौकता रसन। ए कैसे नाच बरे रुआ हमर चाचा लगे ओइसे रुआ के नहीं बता हम उजारका के बताएम। जाएगा से पटेला ओकरा से हमरा से पटेला। वाह तब तो कोई राती के कमाड़ी हमरा से सोटेला, वैसे यार तोरा से फोटेला। ए मोट के टेगे से बता दे। आई हमर दुश्मन हम जात ढोल टहटी माई से हमरा साला बोरी पागल बाटे। बड़ा सोनी ए साला पागल बाटे। साला से ना कोई नहीं, हम एकरा घर ना कोई नहीं। साला झूठ बोलता। चल भैया चल। कोथी कोलो खरी रे छिया तारा नाच आइल बा। चल के चल रे साला निमन तो फिर हो चुकी। साला तने कहां कर लाओ सर साला? कहां दूर उतर सरी? नाच दे जात नहीं चल सब साला उनकी डाल ऐसा पैसा ना मिले। ए रुक ब्रेक लगा के रे साला काय ढो तरह से तो नहीं के कहां जा तरह से नाच देखे। कैसा नाच बा? बहुत बढ़िया नाच बा। ढोल के चाट में मार जाए दी। साला बोल साला गंदा बात करो। चल वो हां चले का तो मन करता चली। पैसा से रख ले बड़ो। हां पैसा ले ले बनी। रुक ना 20 टकिया झरझर आइल बड़े ले लियो सर। ये ना हमनी के चीन किन के खाए के बा। ओकनी के दिया जे उ अपने गांव में रह सन। मगर 10 टकिया टंडा आइल बा। चल दिया जाई। 10 टटिया से दाम ना फलिया 100 टटिया चाहिए।